आई भैया हम भोजपुरी गायक दरोगा जुल्मी तमाम भोजपुरिया समाज के हाथ जोड़ के प्रणाम करतनी। एगो गीत भजन रहो सबके बीच में भेजतनी। हमरा आशा ना पूरा विश्वास बा कि आप सबके ये गाना पसंद आई और आपन प्यार दुलार एक बबुआ पर बनौले रही। कब के कर जरूरत होला कब के बेगाना, कब के कर जरूरत होला कब के बेगाना, कब के हुआपन होला केहू नहीं जाना, कब के हुआपन होला केहू नहीं जाना, कब के हुआपन होला केहू नहीं जाना। जग में केहू ना केहू बढ़िया। चली भैया ये कहानी वो समय के बा कि जेकरा ऊपर समय पड़ल समय अपना हिसाब से काम कैलक। सीता के वनवास जाए को मजबूर कैलक, राम के भी वनवास जाए को मजबूर कैलक। बुरा ना जग में केहू ना केहू बढ़िया, समय सबके राजा बनावे सबके नचनिया। बैरी भैली सीता देखी सारा जग जाना, बैरी भैली सीता देखी सारा जग जाना, कब के हुआपन होला केहू नहीं जाना, कब के हुआपन होला केहू नहीं जाना, कब के हुआपन होला केहू नहीं जाना। राजा हरिश्चंद्र जी रहले दानी। देखी भैया एगो समय ऐसा आई कि राजा हरिश्चंद्र राजा रहते हुए अपना राजपाट के दान में दे दिले आ खुद के डोम के घरे बिकाए के पड़ले भैया। राजा हरिश्चंद्र जी रहले बड़ी दानी, राजपाट दान दिहले बेचल बेटा रानी। हरि जी परीक्षा लिहनी कोई नहीं जाना, हरि जी परीक्षा लिहनी कोई नहीं जाना, कब के हुआपन होई केहू नहीं जाना, कब के हुआपन होला केहू नहीं जाना, कब के हुआपन होला केहू नहीं जाना। चलावे के खींचेला सारी। चली भैया वो एक समय रहे कि अपना बेटा पर आरा चलावल गई। वो एक समय रहे कि बीच सभा में द्रौपदी के साड़ी खिंचात रहे। वो एक समय रहे आरा चलावे के खींचेला सारी। ब्रह्मा के लिखनिया केहू नहीं टारी, लिखे
लिखे करम जुल्मी दरोगा गवतर गाना, लिखे करम जुल्मी दरोगा गवतर गाना। कब के हुआ पन होला कोई नहीं जाना, कब के हुआ पन होला केहू नहीं जाना, कब के हुआ पन होला।